आज सवेरे सवेरे संगवारी हो, मैं ह बनात हव आलू गुंडा। एकर रेसिपी तो आप मन ला पहले ही मिल चुके होही, पर हाँ, व्लॉग डाले म थोड़ा सा मैं लेट हो गेंव। त आज सवेरे सवेरे मोर बेटा के फरमाइश रहिस कि माँ, तेहा आलू गुंडा बनाबे, अइसे कहिके, नहीं तो फिर मैं बाजार के ला खाहूँ, अइसे करके मोला ब्लैकमेल करिस हे। त एकदम ज़्यादा गारी वारी दे के बाद म मोला मतलब बनाए के मन नहीं रहिस संगवारी हो, फिर भी का करबे, जो है कभी कभी लइका मन बहुत ज़्यादा जिद कर देथे ना, त बनाए लगथे। त डांटे हव थोड़ा से, नहीं बनाओ कि कहात हव, जिद करत हस कहिके। ओकर बाद मैं कहेंव कि चलो अब बनाए जाए, त बनात हव त रेसिपी भी करे जाए। त फिर एकर अलग से रेसिपी वीडियो आप मन ला मोर चैनल सीजी व्लॉगर म मिल गिस होही। अउ ये देख सकत हव आप मन ह, मस्त एकदम गरम गरम आलू गुंडा बन के तैयार होगे। अउ ओकर बाद घर के सब कोई मिलके खाए हन संगवारी हो, एकदम अच्छा लगिस हवे। अउ एकर संग म बने रहिस हवे कढ़ी, जो कि एकदम सिंपल मही वाले कढ़ी होथे ना हमर सीजी में वाले, त एकर जो है बढ़िया से बन के तैयार होगे। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त मैं अपन व्लॉग तो सवेरे से शुरू कर दे रहूँ संगवारी हो। अभी लगभग 10:30, 11 बजे के समय है। आज मौसम बहुत ज़्यादा ठंडा ठंडा है ना, त मैं नहा भी डरे हूँ और मैं कहूँ कि चलो आप मन से जो है गोठियाए बताया जाए और व्लॉग की शुरुआत भी करे जाए। त आज कुछ कुछ काम जो है स्पेशल है, जैसे कि मोर साड़ी में फाल लगाना है, ब्लाउज सिलना है, ये सब चीज़। त कहीं जाना है बाहर, तेकर जो है तैयारी करत हूँ। अब जा पाहूँ कि नहीं वो तो अलग बात है, पर तैयारी अपन तरफ से करके रख लेत हूँ, अइसे कहिके मैं कहात हूँ। त कहाँ जाहूँ ये तो आप मन ला आगे ही पता चलही। अभी समय है वैसे 10-15 दिन, फिर भी ब्लाउज सिले म मैं एकदम कोढ़ियाई करत हूँ संगवारी हो, बिल्कुल सिले के इच्छा नहीं होय मोला। त मैं कहूँ कि चलो आज जल्दी जल्दी काम वाम निपटा के फटाक से ब्लाउज व्लाउज सिलथन, अइसे कहिके फॉल वगैरह भी लगाना है। त व्लॉग की शुरुआत हो चुके है, बने रहो आप मन, देखो आप मन पसंद आथे त सपोर्ट करहू, लाइक शेयर सब्सक्राइब। मौसम बहुत सुंदर हो रखे है, सवेरे से जो है आप मन ला दिखिस होही आलू गुंडा के नाश्ता जो कि स्पेशल रहिस हे, है ना। अउ मजा आगे संगवारी, ऐसे सब मौसम में बहुत ज़्यादा हवा चलत हे, देख सकत हो आप मन ह, सब तरफ मौसम एकदम बढ़िया हो रखे है। देखो आप मन ह, तरिया भी मस्त एकदम लहरा मारत हे, तो बहुत सुंदर लगत हे देख करके। अउ खास करके मैं छत में आके व्लॉग शुरू करत हूँ ना, तो अच्छा लगथे। अब ए करा ना मैं आए रहूँ मोर रेसिपी के बोले बर छत में, छत से ही शुरू करत हूँ, तब मोर मन अच्छा लगथे। त ट्राइपॉड, त एला जो है लेके चलत हूँ, चलथन नीचे, अउ जो कुछ भी होही आप मन ला देखे बर मिलही। संगवारी हो, अभी मैं पढ़ात रहूँ लइका मन ला, अउ पढ़ाई के बाद वीडियो भी संगे संग म डालत रहूँ। त जैसे मोर आइस अभी पार्सल, त मैं कहूँ कि पार्सल अगर आ हे अउ व्लॉग भी चलत हे, त आप मन के भी शेयर भी करना चाहिए कि का मंगाहूँ, कैसे आए तेला। त चलो फिर मिल के करथन एला जो है ओपन खोलथन, अउ आप मन ला देखे ल मिलही कि का मंगाहूँ। अभी तो बताओ नहीं, देखो तो पता चली जाही। त संगवारी हो, मैं मंगा हूँ साड़ी, अउ चलो फिर मैं ह एला खोलथव अउ आप मन ला दिखाथव कि ये कैसे हे। ये साड़ी ला जो है मैं ह मंगाए रहूँ कोई अउ कारण से, मतलब दे बर ही रहिस हे, पर वो जो फंक्शन वो टल गे रहिस हे, तेकर वजह से मैं ह जो है साड़ी ला खुदे बर सिल लेंव। अउ मतलब ये साड़ी ला देखे हो ना, त मोला बहुत ज़्यादा सुंदर लगे रहिस हे, अउ कोई मंगाए भी नहीं रहिस हवे। पर मैं सोचेंव कि एकर रियल पिक भी नहीं दिखात हे, त कैसे मंगाऊँ अइसे करके। त कई बार जो है रियल पिक नहीं दिखाए, फिर भी पहली शुरुआत तो करे ला पड़थे ना, त कैसे आहे करके मैं मंगा लूँ। त सच में बहुत प्यारा, वैसे कलर मोला बहुत ज़्यादा पसंद है। त ये कलर बहुत सुंदर आहे, देखे में बहुत अच्छा लगत हे, पर अंदर कोई लाल लाल से दिखत ना, वो मोला थोड़ा सा देखे लगी, काबर कि मोला ऐसे पिक में नहीं दिखाए गे रहिस हे। सिर्फ ऐसे जो एमे जो कलर है ना, नीला टाइप के, वही कलर बस दिखाए गे रहिस हे। अउ ये सच में एकर जो डिज़ाइन हे, एकर जो शाइनिंग हे, एकदम ज़्यादा सुंदर हे। अउ एला ना पट्टू साड़ी कॉपर जरी अइसे करके लिखाए रहिस हवे, त बहुत प्यारा लगिस मोला साड़ी ह देखे हों ते। अउ सच म देखे म भी बहुत ज़्यादा सुंदर हे, पर एमा ना लाल कलर के ना अउ दे दे हे साइड में जो है कपड़ा, वो मोला देख के ना एकदम अच्छा नहीं लगिस, उतना ज़्यादा मोर मन जो है उतर गइस, अइसे लगिस हे कि कैसे टाइप के दे दे हे, अइसे टाइप के लगिस मोला। पर मैं उतना समय समझ नहीं पाए रहे हूँ, अउ एकदम रेड में ना ओकर जो डिज़ाइन बने ना, वो बिल्कुल समझ में नहीं आत रहिस हे। जब मैं ओला आराम से देखे हूँ, त ओमे ना पल्ला के पूरा डिज़ाइन कट रहिस हवे, मतलब ओमे जो है वर्क बने, डिज़ाइन बने रहिस ना, ओमे जो धागा से होए रहिस हे, त वो अलग रहिस हे अउ ब्लाउज बर कपड़ा अलग रहिस ओमे, त ओकर से फिर मैं बाद में समझेंव, ओकर हिसाब से ही जो है ब्लाउज मैं बनाएंव। शुरुआत में मोला इतना ज़्यादा पसंद नहीं आतिस एकर ये जो लाल कलर काबर दे दे अइसे करके, अउ ओकर बाद फिर मैं एकर ब्लाउज आगे जो है बनाहूँ, ओला आप मन ला मैं दिखाहूँ संगवारी हो। सच में बहुत प्यारा बनिस हवे, काबर कि मैं बाद में एडिटिंग करत हूँ ना ब्लाउज बनाए के बाद में, तेकर सेती आप मन ला भी बतात हूँ मैं ह। त एकरा मैं ह बस वही बड़बड़ात रहूँ कि मैं सोचे रहूँ वैसे नहीं, ऐसे ऐसे करके। आप मन ला पता है ना, लेडीज मन ला जो है साड़ी कितना प्रिय होथे, अउ मनपसंद के आगे तब तो ठीक है, नहीं तो फिर गुस्सा घलो बिकट आथे। त बस संगवारी हो, मोर पसंद के साड़ी मंगाए रहूँ मैं ह, अच्छा लगिस हे। देखव आप मन ह, कलर बहुत बहुत प्यारा है, बहुत ही कम रेंज में है। आप मन पूछथव ना कि दीदी ते मंगाथस त शेयर करे कर, अउ ये कहीं से कोई प्रमोशन वीडियो नो हरे संगवारी हो, मैं अपन पैसा के ले हूँ, जेला आप मन के भी शेयर करे हूँ। ओकर बाद दोपहर के समय देख सकथव आप मन ह, लइका मन काफ़ी ज़्यादा जिद करिस कि मम्मी पुलाव बना के, त मटर अउ सोयाबीन के बड़ी वाले पुलाव मैं ह बना के तैयार करे हूँ घर म। ये देख सकथव आप मन ह। अउ ये जो चावल है ना, पतला चावल है, पर ये जो खंडा वाले आथे ना, वो हरे त एकदम बारीक बारीक मस्त अच्छा से बन के तैयार होगे, देख सकथव आप मन ह। अउ ये थोड़ा देर हो जाही ना, हल्का से एकर भाप निकल जाही, ओकर बाद लइका मन ल मैं परोस भी दूहूँ। बहुत ही बढ़िया बन के तैयार होगे संगवारी हो, देख सकथव हमर ये पुलाव ह। दोपहर बर मैं ह एकरा बनाहूँ पुलाव, ये देखव आप मन ह। त लइका मन करत हे इंतजार कि मम्मी कब देही कहिके। तभी तो गरम हे, थोड़ा देर एला रहन देथन, ओकर बाद फिर सब कोई खाबो। त ये रिहिस मोर आज के दोपहर के स्पेशल। त एकरा संगवारी हो, दोपहर के खाना पीना बनाए के बाद म बस थोड़ा से किचन ला साफ वाफ करे हूँ मैं, अउ ओकर बाद बैठे हूँ मैं ह जो है ब्लाउज सिले बर। त मोर ब्लाउज फाइनली सिला के तैयार हो चुके हे। इहीच वाले ब्लॉग में ही आप मन ला ये भी देखे ल मिल गे, काबर कि जब मैं सिलथों ना त मोला 1 घंटा से भी कम समय लगथे, अउ जब मैं नहीं सिलों ना त मैं 2 महीना 4 महीना भी लगा देथों। त ऐसे करके ना मैं सिलबेच नहीं करों, त मोर मूड के ऊपर रहिथे। जब भी मोर मन करथे तभी बैठथों, फिर सिल के तुरंत तैयार कर देथों। त ये जो ब्लाउज रहिस हे बहुत सुंदर, मैं पफ वाले स्लीव्स बनाए हूँ। स्लीव्स बनाए में थोड़ा समय लगिस मोला ओकर अस्तीन बनाए में। अउ पीछे एकदम सिंपल से गोल गला, अउ ये देखा बो वाला डिजाइन दे हूँ मैं ह, जेला देख के मोर बेटी एकदम खुश हो गई, कथे कि मम्मी वाह का मस्त डिजाइन डाले हस अइसे कहिके। आप मन ला पसंद हे इसका ये डिजाइन ह, कमेंट करके जरूर से बताओ। अउ ये देखव आप मन ह, बढ़िया से मोर ब्लाउज भी सिला के तैयार हो गे। अउ कल कुछ खास हे संगवारी हो, काकरो जन्मदिन हे घर म, तो ओकर भी सेलिब्रेशन होने वाला हे। त काकर जन्मदिन हे आगे आप मन ला पता चलही। त ओकर बर मैं केक भी बनाहूँ, देख सकथव आप मन ह। मैं ह जो है लगभग 6:30, 7 बजे के आसपास ये बेस ला बना के रख दे हूँ। रात भर एला फ्रिज में मैं डाल दूहूँ अउ दूसरा दिन जो है एमे क्रीम लगाहूँ, काबर कि ठंडी बहुत ज़्यादा है अउ बिल्कुल ठंडा में करे के मन नहीं करत हवे, त मैं सुबह ही करहूँ। त चलो फिर ये ब्लॉग यहीं तक रहिस, कैसे लगिस बताओ जरूर से कमेंट करके।